मौजूद साहिबान मानरा हेडमास्टर ऐं हिते मौजूद शागिर्द साथियों अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जे तव्हां बेहतर नमूने ॼाणो था त असीं हिते इन लाइ गॾु थिया आहियूं त जीअं असीं सुहानी सिंध खे ऐं पंहिंजे सक़ाफ़त खे दुनिया आॾो निर्वार करियूं, पंहिंजो अदब ऐं आजिज़ी पूरी काइनात आॾो रखे संदन राह पुॼूं त लतीफ़ सरकार जेको दुनिया सां गॾोगॾु सोणी सिंध लाइ जेको हथ ॿधी मालिक खां घुरियो त साईं सदाईं करीम मथे सिंध सुकार, साईं सदाईं करीम मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करी। असीं सिंध वासी अॼु बि हिते सिंध सां गॾु पूरे आलम लाइ सुख ऐं अमन जा घुरजाऊ आहियूं त असीं पंहिंजी सक़ाफ़त लाइ सक़ाफ़ती ईद जे ज़रिए मज़हब, क़ौमियत, लिसानियत खे छॾे इंसानियत जो पैगाम ॾियूं था। अचो वीछा विसारे, नफ़रतूं हटाए, बुग़्ज़ भुलाए, धरतीअ खे जन्नत बणायूं जिते ईंदड़ नसुल को सुख जो साह खणनि। समझा थी तूं साह पियाहीं, समझा थी तूं साह पियाहीं, मुंहिंजो तवे साह पियाहीं, मूं कोन ॾिठी आहे जन्नत, जन्नत खां वधि चाह पियाहीं। महिरबानी। वेरी महिरबानी। थैंक यू। मुअज़्ज़िज़ उस्ताद साहिबा, मानवर हेडमास्टर साहब ऐं हिते मौजूद शागिर्द साथियों अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जीअं तव्हां बेहतर नमूने ॼाणो था अॼु असीं हिते इन लाइ गॾु थिया आहियूं त जीअं असीं सुनारी सिंध खे ऐं पंहिंजी सक़ाफ़त खे दुनिया आॾो निर्वार करियूं, पंहिंजो अदब ऐं आजिज़ी पूरी काइनात आॾो रखे सनन राह पुॼूं त लतीफ़ सरकार जेको दुनिया सां गॾोगॾु सोणी सिंध लाइ जेको हथ ॿधी मालिक खां घुरियो त साईं सदाईं करीम मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करी। असीं सिंध वासी अॼु बि सिंध सां गॾु पूरी आलम लाइ सुख ऐं अमन जा घुरजाऊ आहियूं। असीं पंहिंजी सक़ाफ़ती ईद जे ज़रिए मज़हब, क़ौमियत, लिसानियत खे छॾे इंसानियत जो पैगाम ॾियूं था। अचो वीछा विसारे, नफ़रतूं हटाए, बुग़्ज़ भुलाए, धरतीअ खे जन्नत बणायूं जिते ईंदड़ नसुल को सुख जो साह खणनि। समझा थी तूं साह बि आहीं, मुंहिंजो त बि साह बि आहीं, मूं कोन ॾिठी आहे जन्नत, पर जन्नत खां वधि चाह बि आहीं। महिरबानी। वरना कजाएं बस सुबह शाम सैयद जो अची जे हेकार मूं सारी दे सुतरी, पेरें धरिया पिंबड़ियूं हंध विछाया वार, साजन सब जमार आं गोली थी त गुज़ारी। वठी हर जन्म वरबो, वठी हर जन्म वरबो, मिठा मायां में मिलबो, खत्म हूंदो थी वेंदी किटीअ कांडाण में मिलबो। ज़ैनब इन क्लास में मौजूदा उस्ताद साहिबों ऐं मोहतरम हेडमास्टर साहिबो तमाम सभिनी खे सक़ाफ़ती ईद मुबारक। हर साल जीअं असीं पंहिंजी सक़ाफ़त खे दुनिया में रहंदड़ हर इंसान सां मोहबत, खुलूस, प्यार ऐं अमन लाइ अचूं था ऐं घड़ी घड़ी दुआऊं आहियूं त दुनिया में हलंदड़ जंगुनि खे ख़त्म करे ऐं इंसानी ज़ात फितरती तौर जेका ज़िंदगी आहे सा हर साह वारे खे नसीब करे। आमीन। सिंध सलामत, साथ सलामत। महिरबानी। लख प्यारे शागिर्द साथियों अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अॼु मूंखे अजरा कोड ईंदे ॾाढो फ़ख़्रु महसूसु थियो त आउं हिन सुवारे सिंध जी धीउ आहियां जेका रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मोहतरमा साहिबनि जी धरती, वलियन सूफ़ियन ऐं बुज़ुर्गनि जी धरती, हा सिंध धरती जेका सिंधु जे पाक पाणी सां आबाद थिए थी। आउं हुन जी वासी आहियां। आउं चाहियां थी त कुल दुनिया जा इंसान हिक अहिड़ी खे जामदार बर्तन पूरे आलम लाइ दुआ गो आहियां। सलामत रहो। महिरबानी। जी अदी आयशा। मोहतरम हेडमास्टर साहब, मुअज़्ज़िज़ उस्ताद साहिबान ऐं मुंहिंजा शागिर्द साथियों अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अॼु सिंध मुड़के थी, महके थी ऐं चमके थी। अजरक टोपी पहिरी पहुतल मुंहिंजा भाउर ऐं अजरक जे मान सां ढकियल मुंहिंजूं भेनरूं ॼण त धरतीअ ते चंड तारा लही आया हुजनि, ॼण त जन्नत जी कंहिं कुंड में मौजूद आहियूं। शाल मालिक साईं सिंधड़ी खे सरसब्ज़ ऐं शाद आबाद रखे। इल्म सां प्यार करियो, इंसाननि सां प्यार करियो ऐं दुनिया में कंहिं न कंहिं तरीक़े सां इंसाननि लाइ
आयूं इल्म बेरायूं मजबूर दाड़ियुनि में संशाबाद खे गुज़ारिश आहे असांखे भेटूं अचो तबारो नायूं रात रात करे जो देश सुजान हर तो देसी छिया शियार राज असांजो भाग असांजो मुल्क असांजो वाद असांजो पंहिंजी ॿोली विछड़ी विछड़ी झंड पताशा विसरी विसरी माछी अजीजा आए लाए बोल असांजा तोल असांजा ढोलिया माण्हू ढोल असांजा उथड़ी वेणी पंहिंजी आहे रैली ॾेणी पंहिंजी आहे थोले सभु चऊं था यार देश असांजो खेस असांजो लुंजियूं मजरत खेस असांजो जेको चाहे कंहिंखे चाहे उलसाद ठाण सां खा रीत रीत असांजी प्रीत असांजी आख़िर आहे जीत असांजी आख़िर आहे जीत असांजी आख़िर आहे जीत असांजी आख़िर आहे जीत असांजी मुबशरा Moses está